चलो भाई, तो अब हमरे मन जानब कि जे हमरे मन जगन पशुधन है ओकर में छगरी पालन कैसे करल जाए। तो छगरी पालन एगो ग्रामीण व्यवस्था है, इकर बारे में हमरे मन बढ़िया से जानब। छगरी ग्रामीण अर्थव्यवस्था कर रीढ़ आहे, माने कि हर एक घर में रोरे देखब छगरी जरूर रहेल और इकर से भेटाए वाला चीज मन जैसे कि दूध, बाल, चमड़ा, जैविक माइंद, इ सब फायदा देख वाला आहे। इ मन के पोषक में कटिक सावधानी और जानकारी से अधिका से अधिका लाभ कमाल जा सके। तो भाई काले नियसन करल जाए। तो चलो अब एक एक करके सब जानकारी हमरे मन जुटाब। पहिल है प्रजनन। बेस नस्ल कर मांस वाला या कि दूध वाला या कि दुयोनियर कर छगरी देखें या कि संकर कर चुनाव करें। संकर नस्ल कर छगरी कटिक बगरा लाभ देल। छगरी गरम होले देसी विदेशी या संकर नस्ल से पाल देवाए देवाए। इकर सुविधा रांची पशु चिकित्सा महाविद्यालय से रोरे मन के भेटाए जाए। पाल देवाए कर बेस बेरा का है से के ध्यान से सुनो। गरम होल कर 20 से 30 घंटा कर भीतरे है प्राकृतिक या कि कृत्रिम रूप से गर्भधान करवाए देव। अधिका जाड़ या कि गर्मी में पाल देवाए देख चाहिए। छुआ जन्माए कर बेस बेरा लगभग 145 से 150 दिनक गर्भधान कर बादे छुआ कर जन्म हो जाए। सेहले पाल देवाए बेरा ई ध्यान देख चाहिए कि छुआ अधिका जाड़ या कि गरम में ना जन्म ले। ई ध्यान देख चाहिए कि छुआ कर जन्म अधिका जाड़ या कि गरम में ना हो। गाभिन छगरी कर देख रेख। छगरी मन के भिनसारे 8 बजे से 11 बजे और सांझ के 3 बजे से 5 बजे तक चराक चाहिए। रौद बेरा रौद से ई मन के बचाक चाहिए। भिनसार या कि सांझ कर 200 से 250 ग्राम दाना प्रति छगरी मन के देते रहे चाहिए। पिएक पानी सफा पानी बेस और पूरा पूरी मिलेक चाहिए। रख रखाव और बीमारी मन से बचाव। छोट छुआ मन कर जन्म कर बादे उ मन के फंसा देते रहे चाहिए। इकर में पोषण कर अलावे बीमारी मन से लड़े कर बहुत शक्ति रहल। छोट छुआ मन के ठंडा से बचाए लगिन बढ़िया उपाय करे चाहिए। बेरा बेरा में परजीवी मन से बचाए लगिन दवाई देते रहे चाहिए। बेरा रहते छुआ कर पखाना जांच करवाते रहे चाहिए। इकर से उकर पेट कर जे कृमि रहल से नाश हो जाए और छगरी कर छुआ स्वस्थ रहल। जरूरत यदि पड़े तो पशु चिकित्सक मन से सलाह लेते रहे चाहिए। छगरी कर दूध। भाई छगरी कर जो दूध है उ छुआ चाहे बूढ़ सब कर ले बहुत पौष्टिक है। ये दूध सहजे पैच जायल और छोट छुआ और बड़ बस उसने है और इकर में बीमारी से लड़े वाला गुण भरल पुरल है। छगरी पालन कर विशेष बेरा। कौन बेरा में छगरी पालन करे चाहिए और कौन छगरी के पालिक चाहिए। ब्लैक बंगाल छगरी कर प्रजनन बीटल नस्ल कर छगरी से करवाए देख चाहिए। बोतल नस्ल से पैदा संकर पठरू या कि बोतल नस्ल से पैदा संकर छगरी कर प्रजनन संकर छगरी से करवाए चाहिए। छगरी मन कर मधे नैजका कर संबंध नी होए चाहिए। छगरी मन गरम होए कर 10 से 12 और 24 से 26 घंटा कर मधे दूध पाल खिया देख चाहिए। छगरी मन के गरम होए कर 10 से 12 और 24 से 26 घंटा कर मधे दूध पाल खिया देख चाहिए। छुआ देल कर 30 दिनक बादे गरम होले फिर से पाल किया देख चाहिए। गाभिन छगरी कर गर्भ अवस्था कर आखिरी 1.5 महीना में चराक कर अलावे कम से कम 200 ग्राम दाना कर मिश्रण देते रहे चाहिए। छगरी मनक रहक ठाव में प्रति छगरी 10 से 12 वर्ग फीट कर ठाव दे देव और एके घर में 20 छगरी मन से बगरा नी राखे चाहिए। छुआ जन्म बेरा छगरी मन के सफा ठाव में पोरा आदि में राखे। छुआ जन्म कर बेरा यदि मदद कर जरूरत हो तो साबुन से हाथ धोए के उमन कर मदद करे चाहिए। जन्म कर बादे नाभि कर 3 इंच पाछे से नवा ब्लेड से काट देव और या की इरोल या की टिंचर आयोडीन या की बोकाडिन लगाए देव। ई दवाई 2 से 3 दिन तक लगाते रहे चाहिए। जन्म कर बादे छुआ कर नाभि के बेस से सफा कर देव और छुआ कर माय कर पहिल दूध के जन्म कर 20 मिनट कर भीतरे है उकर छुआ के पिया देख चाहिए। तीसर है, छगरी मन के, विशेष कर उमन कर छुआ मन के जाड़ से बचाए के राखे चाहिए। छुआ मन कर माय के संगे राखे और रात के माय से अलग कर के टोकरी में ढाइप के रखें। नर छुआ कर बंध्याकरण 2 महीना कर उम्र में करवाए देव। छगरी कर रह ठाव के सफा सुथरा और हवादार राखे चाहिए। यदि संभव होए पारे तो घर भीतरे मचान में छगरी और छगरी कर छुआ मन के राखे चाहिए। छगरी कर छुआ मन के बेरा बेरा में टेट्रासाइक्लिन दवाई के पानी में मिसाए के पियाते रह चाहिए। इकर से निमोनिया कर प्रकोप इमन में कम होयल। छगरी कर छुआ मन के कॉबिसडियोसिस कर प्रकोप से बचाए लगिन डॉक्टर से सलाह लेते रहे चाहिए और डॉक्टर कर बताल मुताबिक दवाई देते रहे चाहिए। 3 महीना से ऐतका उम्र कर सब छुआ और छगरी मन के इंटेरोटोइस्मिया कर टीका जरूर लगवाए देख चाहिए। छगरी और उमन कर छुआ मन के खोद से बचाए लगिन जहर कर जे दवाई रहल सेकर से नहुआए चाहिए और रहक ठाव में उकर से छिड़काव करे चाहिए। इसन कर ले उमन कर आसे पासे जे कीटाणु मन रहे, जे पिलवा मन रहे ना, जेकर से उमन के खोज हो जाल, उमन कर नाश हो जाए। बीमार छगरी कर दवाई डॉक्टर कर सलाह से करवाए चाहिए। नर कर वजन 15 किलोग्राम होए बादे मांस ले उके पेठिया ले जाए चाहिए। खसी कर बिक्री 9 से 10 महीना कर उम्र में करेक फायदा होयल।